घाट में झाड़ू भी कोनी काढूं, अकले बाहर झाड़ के सुथरा घर रखां। कोई चाह कोनी आजकल आलियां तै, धूल माटी तै डर लागै, कदे मुंह भुंडा हो गया। अर बाहर झाड़े तो अच्छा ही लागै घर। माँ। हाँ भाई। तो क्यों सब दिन इस रंग में लगी रहा करे? हैं? थोड़ी बहुत देर आराम भी कर लिया, पड़े रहने दे। बैठ जा। अरे भाई, माँ नै तो सुगला सुहावै कोनी, तन्नै बेरा सै। ना उन बहुआं नै सुहाण लाग रहा, तेरे क्या लाग रही? भाई, बहुआं की तो मुंह की पालिश उतर जा, झाड़ू काढां तो गर्दा लाग जा, हैं? सुथरी सुथरी बहू आ रही है, क्या ना करेंगी वो काम? आजकल आली इसी सै। अर सौ बार कह दी, मत ना काम करया कर, कदी कदी फिर सांस उठ जा तेरे, फिर डॉक्टर के ले जाणी पड़ जाएगी। के करां बेटा, कोई भाण भाई लिया के बैठण है, वो मन्नै टोकै सै, आके घर में देखे के हाल हो रहा सै। बात वे भी ठीक है, आजकल तन्नै बेरा इतना सुथरा राखें बहुत घणा, अर अपणा तो न्यू ए कोनी भी जाके ना कि मैं थोड़ा बहुत बुहारी बुहारी काढ दे। कहण जोगे भी कोनी बहुआं तो, कहवांगे सिर नै आवेंगी। सिर नै तो आपे आवेंगी, आगा भी करी जा। ठीक सै। तो तन्ने ही दे रखी है। छोड़ इन बातां नै तो, मैं न्यू कहूं सूं, बेटा तू सारी हाण खेत में ही पड़्या रह, घर नै भी आ जाया कर। हैं, अर माँ मर पड़ के उड़ै खेत में जा, मन्नै चार जोटे लाणे पड़े राह में बैठण के। मन्नै भी दिखै माँ घर, हैं? घर नै आ जा ना, इनकी लाली पाउडर ये क्या क्या हो ना हो, है नहीं काम, हैं? खेत में दिन रात पड़्या रहूं, वो फसल बणै है, ये डांगर खा जाए उसने, गोरू तन्नै सारा बेरा है। फिर वा छानड़ी सारी टपकै सै, उसके ऊपर टीन टान गेर ले, मींह बूंद में भी पड़्या रह, बीमार हो जाएगा, मुश्किल हो जाएगी। क्या करां, सब क्या की सोच है, उन्होंने ठेका की देने पड़ जाए, बीज खाद भी आओ है, अर एक बार लग गया पाछे तो बढ़िया ही बनावा है उठे, बढ़िया रहने दे जिस तरह से। भाई, दो कोठड़े बना दे, हैं, एक में तो वो तेरा यो के बोला सो, जनरेटर वाल के कहा करो, वो तो मतलब कहना भी कोनी आवे। सूरज वाली। हाँ, अर बेटा, टेम पर रोटी पानी खा ले, ये तो खेत में जा कोनी, अर मेरा आड़ै लहू बळी जा, बेरा ना छोरे नै तू कुइयां मिलेगा, कुइयां ना मिलेगा। माँ न्यू है, इतना चाल, इतना तो करां है, टूट्या पाछे देखी जागी, पूछा हो तो टाइम पर खा लिया करांगे, नहीं अपना लागी रहे। सही कहे बेटा, वक्त बुरा आदमी नै बेरा ना के सिखा दे। न्यू कहा कर माँ, घणी कहांगे नै तो घणी खळ्या होगी, इस कारण आप चुपे रहा तो ठीक सै। बेटा, खळ्या तो भगवान नै अपणा बांध दी, जब बहू जीवती रह तो क्या ना तो किसे का कानी देखणा था। अब कुइयां टूक मिलेंगे, कुइयां लत्ते मिलेंगे, कुइयां माँ का धोरै बैठूंगा, घर में बड़न का भी चोर हो गया, हैं? अर जब वा हो तो चूल्हा ताई की दौड़ हो सै आदमी की। भगवान का किसका चारा चल रहा है? अर न्यू है ना, बननी तो बनी। क्यों वे दिन याद तू आओ है? वा तो बैठी नै खाट पर रोटी अर बैठी नै चाह पानी, सारा सौदा करया करती, अर उसको होंदी तो मैं सोचे ना थी। बेटा, बहू के थी, हीरा थी, इसी बहू तो पूरे गाम में कोनी वा बेरा ना, इतने दिन खातर आई थी के सेवा करण खातर। चल छोड़ बेटा, पुरानी बातां नै याद करके तो तन्नै बेरा सै दिमाग के खराब करणा सै, के मानी जानी। चाली जा मानू का। अर मन्नै तो माँ सही पूछे नै, मन तेरी घणी सोच रहा है। माँ जी कितना दुख पा जाऊं, फिर मेरी माँ दुखी नहीं होनी चाहिए। बेटा, मैं क्या तो दुखी हूँ थी, दो घड़ी सत्संग में चली जा सूं, ये के मैं करा वो कर ले, मैं तो बोलूँ ही कोनी, के फायदा सै? ना ठीक सै माँ, ना बोल्या कर, अपना कर्म उस तरह करी जाएंगे, इन्हें करना कि करना। अच्छा, न्यू बता, तू खेत में जाओगा नहीं भाई? एक गिलास राबड़ी का ल्या दूं? ले दिए, ले आओ तो। तन्नै बनाई होगी। और राबड़ी मखा मेरा बेटा सवेरे सवेरे पी लेगा ना, शाम ताई भूख ना लागेगी, कोई आई रोटी आओ फिर। ना ठीक सै, जा तो एक गिलास ल्या दे, और मैं पे जान लाग गया, बस काम बहुत है खेत में। ठीक सै ना? चल तो फिर उड़ै ए पी लिए। हाँ, जा। हाँ भाई। हाँ भाई। तन्नै सब दिन लाट साहब बना है जा। थोड़ा बहुत खेत में काम भी करवा दिया कर। भाई, गर्मी देख कितनी हो रही। भाई, गर्मी तो मन्नै नहीं लग गया। अरे भाई, एक बात बता मन्नै, तन्नै मेरे ऊपर खर्चा लगाया, मैं पढ़ाया, नौकरी लाग गया। जिब टेम था खेत में जाण का, जिब तू मन्नै ले गया कोनी, ये मेरे तै काम कोनी हो भाई खेत की। भाई, इब नौकरी लाग गया ना, हैं, जिब तो मन्नै नू थी भाई, अपणे पां पै खड़ा हो जा, किते नौकरी लाग जा, दिन रात एक कर राखी थी मन्नै। इब नौकरी तो लाग गया, छुट्टी आले दिन तो काम करवा दिया करे। भाई देख, इब तो देही है ना इसमें आ गई, खेती का काम कोनी हो, चाहे मार चाहे छोड़। अरे यो काम देख कितना पड़न या तो भाई ठीक सै, मत मेरी करड़ाई चढ़ रही है, दिन रात घर की भी सोच, खेत की भी सोच, और थारी भी सोच, हैं? म्हारी क्या की सोच करे भाई तू? सही है, सुथरा काम चल रहा है, बढ़िया तनख्वाह मिला है। भाई, मैं काट का कोनी, जी मेरे भी सै, थोड़ा बहुत खेत में जोटा मरवा दिया करो। भाई, किमे कह चाहे ना कह, मेरे तै खेत का काम कोनी होगा। भाई, के कहना था मेरा? बस इस तरह ए कहूँ हूँ भाई, थोड़ी हरारत सी आ जा मेरे में, हैं? जिस टाइम पाछा चाल्या पिल्या करदे हाथ पाँ गोड्डे, जिब तक मन्नै कदे किसे ताई कही ए कोई नहीं। ये भाई थारी सलाह, जिस तरह करो उस तरह करो ये। भाई, तेरे तै न्यू कह दी, कोई मजदूर लगा ले, तन्ने जरूरी है माटी में माटी होना? भाई, मजदूर जिस तरह भी करांगे उस तरह करे कोई नहीं, मन्ने बेरा मजदूरा का भी। और मेरे हाथी, और मन्ने इतना नहीं करवा लियो ना काम खड़्या होके ना, इतना मेरे सल्ला बैठा कोई नहीं। तो ना बैठे तो भाई कर ले, फिर मेरे तै के कहवे है? मेरे तै तो एक ए काम होगा, चाहे नौकरी करा ले, चाहे खेत में करवा ले। ठीक। और खेत का तो बना भी कोनी। ठीक सै भाई, तेरे पे खेत का कोनी बने, और घर में उस पे बहू पे कोनी बने काम, हैं? वा माँ एकली काहे होंदी हांडी जा, किमे थोड़ी बहुत शर्म आवे थामने? कितनी कह लो काना में टाल दे हैं। भाई, आजकल की बहू काम कोनी करे, तन्ने नहीं बेरा इस बात का। भाई, खाना नुए कोनी आवे, हैं? जिस तरह कमा जा है ना, उस बात का हमने बेरा है। दिन रात एक करा है ना, जिस टाइम चोटी में तै लेके तलवा ताई पसीना आ ले है। आ ले। जिब ये रुपये बने। खाली मैं भी कोनी बैठा, आच्छी तनख्वाह लेऊँ हूँ, घर का खर्चा तो चल रहे है, तू डांगरा का नाज का दाना कर दे, सही है, तेरी बात मानू हूँ, लेकिन खाली मैं भी ना बैठा। और उन्हें घर ने तो समझा दे, बहू ने, हैं? भाई, उसने समझा ले, चाहे ना समझा ले। टाइम तै रोटी मिलण लाग रही माँ ने। मेरे लिए देखी जा जी, सासू मूसा खेत खात में पड़ी पड़ी के किम गुजारा कर लियो, खा पी के नहीं। माँ ने भी घणी भली ना माने, माँ भी लिकड़े तोड़ी रखा है। ठीक। सारी गलती तेरी बोड़िया की भी कोनी। ठीक सै भाई, पढ़्या लिख्या है, लाग रहा ने। न्यू लाग जा घर ने बिक जा, माँ बिक जा खेत में। वाह, कायल। सुना के? के करण लाग रही है? सारा दिन तेरा मेकअप पूरा कोनी हुआ है। क्यों? किमे घर का भी काम कर लिया कर। काम करण तो लाग रही और किस तरह करया करूं? घेर में चली जाया कर, वा बूढ़ी लुगाई एकली दुखी होई रहवे, उठे काम करवाया हुआ। माँ ने तो शौक चढ़ रहा है काम करके दिखाण का, गली आळा तै अर पड़ोसणियां तै, ताकि वा अपनी सहेलियां में बैठ के नू कह सके कि मेरी बहू तो काम कोन्या करती, सब दिन मैं काम लागी रहूं। अरे वा फिर भी बूढ़ी लुगाई हो रही, उसकी उम्र देख और तेरी उम्र देख। तो फिर बाहर का थोड़ी ना करके जा है, मैं ही करती हूँ धंधा, जब तो टूक ठाते होंगे तमने। तो फिर इतनी तेज क्यों बोले है? वो भाई का ही मुंह देखा था, उतर रहा था, उसने भी रोटी राटी टेम ते दे दिया कर। अर खेत में चली जाओ, पकड़ाया हुआ आधा रास्ता में, इतनी दूर तो भाज्या आवे है, फिर जावे है, आण जाण में थक ले है। तो तेरे टूटे पड़े हैं के? और उसमें बुद्धि कोन्या? जब मैं रोटी बना के धरती हूँ तो गैल गैल लेकर ना जा सकता? इस स्पेशल मैं उसने खेत में रोटी दे के आऊंगी। सारा दिन काम करे खेत में, और खेत का उलगा काम कोनी, आगे ही जाके ना आगी। तो मैं भी घर का काम करूँ, घर का काम भी हल्का कोनी, करके देख, पिंडी नहीं सूज जा तेरी। अच्छा, काम घर का भी मैं करूँ, नौकरी भी करके आऊँ और फिर घर का भी करूँ। तू अपना आराम तै बैठी रही देवी बन के, किमे हाथ ना लगाइए। मने उलाने मत ना देवे। उलाने ही है। अरे लुगाई का काम होया करे घर में काम करण का, ये उलाने दिखण लागे तने। ठीक सै, टाल मार। टाल मार। ये किमे बना रख्या तो घाल ल्या, भूख लाग रही। मैं तो काम करती ही कोन्या, कोनी बना रखी मैंने रोटी। तेरी माँ तो क्या रोटी घाल के दे देगी तने? माँ तो देवेगी, फिर तन्ने क्या खातर लिया था? तेरी धोख मारण खातर लिया? छोड़ा फिर मन मारे करा। छोड़ के आनी पड़ेगी इन बातों में। छोड़ा। दिखा है आखिरी में योए बनेगी, जो दुनिया के लिए बन रही है ना। तू तो चाहवे नू है, पर मैं नू तेरा पैंडा छोड़ू कोन्या। आई समझ में? ब्याह कर के आ रही हूँ, तेरी छाती पै आड़े दाल पीसूंगी। तेरी तो 24 घंटे नू जाड़ बाजी जा, कलह हमेशा घर का नाश करया करे। तेरे तो दो रोटी भी आराम तै बैठ के कोनी खाई जा। माँ कित है? मन्ने के बेरा। बाड़ा में, मैं माँ धोरै जाऊँ। हाँ जा। किते का माँ का चमचा। लुगाई के कदे पूछी है तने? दुखी सै के राजी सै? आई मणि, कर आई बेबे काम को? आई, तो वो तो बखत तो उठे सै, हैं? और बखत तो उठा तो। सही है, पहलड़ी लुगाई तो उठ्या ए करदी। ई बाली कोन्या उठे। ई बाली तो बावली 7 बजे तो उठेंगी, फिर अंगड़ाई तोड़ेंगी। अंगड़ाई तोड़े, फिर चा पीवेंगी। हाँ। हाँ? चलो, बिना नहाई धोई रसोई में बड़ जा सै, सुगला काम हो रहा सै तो। बहू कित जा रही? ये बहू के फौज में जा रही सै बेबे, बेड्डा पर सोवै सै। आए कह दिया कर न, बुआरी झाड़ी कर ले। ए बेबे, तू आई सै, चा पानी पी, बैठ और किम बतला ले। अरे काम की ना कह दिए, जब सुन लेंगी ना, तो तू भी जागी अड़ै तै भाजी। बेबे, मैं ना डरूं, तू ये डरदी होगी। बेबे, आजकल बहू ना आवे, आजकल तो करड़ा काम हो रहा सै। थोड़ा सा बोल्या अर बेबे घरां फोन करया। माँ, हाँ क्या बेटा। ना खींचो हो? अरे भाई। ताई राम राम। राम राम भाई, राम राम। चालूं सूं भाई। ये ताई की जाओ बैठे ने? ना भाई, जाऊं, मैं म्हारी बाट देखै। भाई, काम सही से ना तो। तू रे के करे फिर? ले यार, तू बाड़ा में आ जा है। घर ने रे पंखा नीचे, देख किसी गर्मी हो रही है। बेटा, न्यू कहा करें, पूळियां के धोरै आग बळदी हो ना, वा पूळां में जरूर लागेगी। इब थारी लुगाइयां के धोरै बैठूंगी, कोई बात कही जाएगी, तो तन्नै बेरा सै, फेर सांझ नै बड़दंग बाजेगा। अर फेर मैं भी तन्नै ए कहूंगी, अर वा बहू भी तन्नै कहेगी, राड़ तो बाड़ भली सै बेटा। आच्छी बहू आई, फंस गया ब्याह करके। ना ब्याह करवाऊं अर तो ए ठीक था। अरे बेटा, जिब तो तू नू कहा करदा, माँ, बहू इसी ल्याऊंगा, पूरा गाम में नहीं आई होगी किसे कै भी। बहू इसी आ गई माँ, किसे कै नहीं आ रही होगी। सुथरी बहू सै बेटा, नू ना करया कर मन माड़ा। अर मैं तन्नै कहूँ, थारी जोड़ी देख के सुथरी बणाई सै भगवान नै, मेरा लाडला कोडला, बहुआं तै भी छोरे डरया करें के कदे, हैं? इसने तो डरा दिया माँ मैं। अरे मेरा बेटा, किम्मे जरूरत ना डरण की। रही बात तेरी बहू की, देख, इसनै मैं आप सुलट ल्यूंगी। घर का काम करणा सै, किम्मे करेगी? के सुलट लेगी, यो भाई मिल्या था मन्नै। अच्छा। वो भी कहता, तेरी बहू काम कोनी करती भाई। वो बेचारा जावै था परेशान ने दिख्या मन्नै तो। बेटा। बोला, भाई खेत में चाल, इब माँ मेरे तै तो खेत का काम कोनी बणै। देख बेटा, ताता खाणा तो मुंह बळया करै सै। इब तू सुथरी भी ले आया अर घणा ठाडा घर की भी ले आया, तो भाई आग तो आग होएगी वा, हैं? इब या देख ले प्रीति, बेचारी सारा दिन काम करी जा सै, अर कान भी ना मारै, दो सुणा द्यूं ना, तो भी किम्मे ना बोलै। अर तेरी बहू, तेरी बहू तो मैं न्यू कह द्यूं ना, या प्लेट तो बेड पर तै ठा दे, तो न्यू कहेगी, बुड्ढी, बोलबाली पड़ी रह। उसतै घणी ना बोल्या कर माँ, वो तेरे सर में मारेगी कदे मैं ठा के। बेटा, तू अरे या तो ठीक सै प्रीति आ रही है बेचारी, इसके सहारे तन्नै दो रोटी मिल रही। मैं तो न्यू कहूँ हूँ, तू बहू ए ल्यावै था तो इसी हळवी माड़ी तो हळवी सी तो लिया अर हाथां में काढ द्यूं कोई। पर तन्नै भी पूरा झोटा टोह लिया। माँ, कदे तू उसके देख आगे पीछे आली बात कर दे, तेरी सोड सी भरी पावै। अरे भाई, कदे वा बाड़ा में आ जा बेटा, तू बता, ना, तै की तांडा सही बे। मैं हूँ जिब तो किम्मे कोनी कह, इतनी ना डरे तू। मैं तो आगे पीछे ही कहूँ, कदे मैं तो रहूँ बाहर ना, कदे तेरी साइकिल सी तोड़ी पावै। भाई, तोड़ेगी एक दिन, या तो मेरे भी जचा है, बहाने टोह है, पर मैं बचदी हांडी जा सूं। बहाने तो टोह, मैं रोटी ही कही थी मन्नै, घर तै आया हूँ मैं। अच्छा। पाड़न ना आई। तन्नै भी कोनी खुआवै के? कित खुआवै है? वो एक दो बात मन्नै कह दी, तू भाई की रोटी राटी दे आया कर खेत में जाके ना, आधी दूर पकड़ा आया है, के पैर घसे उसके, सर पाई नू पाड़न नै, पाड़नी कुत्ती की तरियां। खेत में रुआ, वा तो मन्नै आड़ै भारी को काढै नै नू कहेगी, मेरे गर्दा लागै सै, मैं कोनी करूँ ये काम, अर बुड्ढी मन्नै काम की ना कह्या करै। तन्नै या बात पहले कोनी कही थी कि उसने ये घर का काम भी करणा सै, मेरे माँ भी सै, भाई भी सै। ए माँ, मन्नै बात तो उसतै सारी बताई थी। अर फेर मन्नै के बेरा कती काम ना करेगी, नी लुगाई रोटी पाणी का तो करे है, ये बात के पूछण की होया करे। ठीक सै बेटा, खा ले। के बेरा वा बर्गर खावैगी अर मेरी हो यात्रा कर दी। बना ली ये सब चीज? ना जीजी, बनाऊंगी। तो कोडाणा बनाओ, देखिए घड़ी कानी, 10 बज गए। होगी लेट थोड़ी सी। तो इतना लेट थोड़ी ना होया करे। ये बना दूंगी तो के बात होगी? मन्नै भूख लाग रही है। अरे ये के है, तू रोज आलू बना के धरते है, कोई और सब्जी कोन्या पड़ी फ्रिज में? थे कोन्या, जदे आलू चीरे है। बहाने ना बनाया कर। इसमें मन्नै के बहाना बना दिया? फ्रिज में पत्ता गोभी पड़ी है, उसनै ही बना सकती, पर तू तो न्यू सोचे इसनै घोट के धर द्यूं अर मन्नै खाणा बनाणा ना पड़े, अपणे आप हांडेगी बनाती। जीजी, इतना वो करे तो तू बना ले। ए, मैं तो बनाऊंगी, तन्नै तो उल्टे जवाब देणे आवै है। तू मेरी तो किमे शर्म करती है कोन्या, तेरे बड्डे छोटे की तो शर्म है कोन्या। तू न्यू ना देखती कि मैं बड्डी हूँ। जीजी, इसी तो कोई गलत बात भी कोन्या बोली मन्नै। रही बात गोभी की, मन्नै काट के देखी थी, उसमें कीड़े चाले थे। तो फिर मुंह फूक दे, तेरे लोग नै कह दे, वो लियावै बाजार में जाके नै, दो ढंग पै तो दुकान पड़े हैं। वो घर नै कोन्या, किससे कह दूं मैं? अच्छा, आड़े पड़्या रह, जब देखो खाट नै तोड़े जा, धंधा ही फूका है वो, घर नै कोन्या। इब तो दो टिकड़ा देगी कि ना देवे? बनाऊं। बना ली, देखे जाओ बाट। माँ, सब्जी तो बना ली थी, तू इब के ले आई? ये सब्जी ना ले आई, खीरे ले आई सूं। तन्नै बेरा सै, मेरे बेटे नै सलाद खाण का शौक सै, टमाटर ले आई, हैं, अर काट दिए। तन्नै भी बहम रहे है, रेहड़ी आले नै जाण कोनी देवे खाली हाथ। ए बेटी, वे भी तो हांडै सैं बेचारे, उनके भी बालक सैं, उनके भी पलने चाहिए। अर मन्नै तो ये 20 रुपया का सामान दिया सै, उसका के बेचारा का 20 रुपया में फर्क पड़ेगा। क्यों कोन्या पड़े माँ, 20 रुपया तै तो घणा ही फर्क पड़ जा है।